इक बंदा बेचारा बड़ा बमार होई गेआ, ओह् कम से कम इक म्हीना कोई अस्पताल च एडमिट रेहा। ठीक होने दे बाद जिसलै ओह् बेचारा इक म्हीने बाद जिसलै ठीक होएआ, ओह्दे बाद जिसलै ओह् घर जान लगा, उन्नै अपना जिन्ना बी बिल बने दा हा, 2-3 लक्ख रपेआ उत्थै उन्नै काउंटर पर जमा कराया। जमा कराइयै ओह् जि'यां जान लगा ते उसी डाक्टर साह्ब ने पिच्छों आला मारेआ। उन्नै आखेआ, "साह्ब जी, इक मिंट गल्ल सुनेओ।" उन्नै आखेआ, "हां जी, दस्सो।" उन्नै आखेआ, "साह्ब, एह् तुसें बाकी बिल ते जेह्ड़ा पे करी ओड़ेआ, मगर इक दिन दा ना, इक दिन दा इक 500 रपेऽ दा बिल ओह् जेह्ड़ा छुड़कोई दा, प्लीज एह् बी तुस पे करियै जाओ।" ते आखना निं चांह्दे अस, लेकिन एह् जेह्ड़े रूल रैगुलेशन तुसेंगी पता ही ऐ हॉस्पिटल दे कैसे होंदे, 1 रपेआ बी निं छड्डदे। बंदे ने बिल फड़ेआ ते बिल दिक्खेआ, 500 रपेआ बिल दिक्खेआ, रोन लगी पेआ। डाक्टर आखन लगा, "साह्ब, तुस रो निं, अगर तुस नेईं बिल पे करी सकदे, कोई गल्ल निं, तुस रैह्न देओ, बट रो निं ऐ।" आखदा, "यार, में एह् बिल दिक्खियै, मतलब, एह् तेरे 500 रपेआ दिक्खियै निं रोआ दा, एह् ले बिल में माना लक्खा देई ओड़ना, जित्थै 3 लक्ख रपेऽ देई ओड़ेआ, एह् 500 रपेआ होर देई ओड़ना। में खाल्ली एह् दिक्खा दा कि इक दिन दा बिल, वैंटीलेटर पर जेह्ड़ी मिगी साह् दित्ते दे, ओह्दी कीमत ऐ 500 रपेआ, हैं? ते में उसी दिक्खियै रोआ दा। यार, जे तुस इक दिन दे जेह्ड़े साह् दी कीमत तुसें 500 रपेआ पाई, ते में उस भगवान दा, उस उप्पर आह्ले दा शुक्रिया अदा कि'यां करना, ओह्दा में कि'यां बिल चकाना, जिन्नै अज्ज तक्कर मिगी अनगिनत साह् और फ्री दे साह् दित्ते दे न, में ओह्दा बिल कि'यां चकाना? मिगी उस गल्ल दा रोन आवा दा वीर, मिगी तेरे बिल दा रोन निं आवा दा।" ते इस करी दोस्तो, हमेशा जिंदगी च पैसा गै सब किश निं होंदा, थोह्ड़ा बहुत प्यार बी होना चाहिदा आपस बिच्च, है ना? उप्पर बी स्हाब देना ते ओह्दा नाम जरूर लैना जेह्ड़ा असें डेली दे अनगिनत साह् जेह्ड़ा फ्री दे असें देआ दा, ओह्दा नांऽ जरूर लैना। और हमेशा जिंदगी बिच अच्छे कम्म करने, नेक कम्म करने, है ना? कुसै दा दिल निं दुखना चाहिदा, कुसै दा दिल निं टुट्टना चाहिदा, कुसै गी साढ़ी बजह कन्नै कुसै दी अक्खियें च अत्थरू निं होने चाहिदे। बस में इ'यै सारें कन्नै आखङ, प्लीज अगर अच्छी लगी हो वीडियो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करेओ, हैं। धन्नवाद।